बाखंया नां गरुड नारायण व मैया। थ्व बाखं नत्वाः यल देशं मुंकातःगु जुयाच्वन। बाखं थुकथं न्ह्याइ। छगू बखतय् छथाय् छम्ह छिपा दु। व मनू द्यः भक्ति नं खः, तर साप हे चलाख नं। न्हिथं सुथ न्हापां दनाः बागमती वनी, अले बागमती म्वः ल्हुयाः थाय् थासय् द्यः दर्शन यानाः छेँय् लिहां वयाः तिनि जा नइगु। थुगु हे कथं वइगु दिं वनाच्वन। छन्हु व छिपा सदां थें बागमती वंबलय् अन हे खुसि सिथय् गिद्धया मचा छम्ह ब्वये मफुगु खन। वं गिद्धया मचा लय्‌नातयेगु मतिइ तयाः याकु प्यानाः छेँय् हल। छेँय् छथाय् बांलाक तयाः साप हे बिचाः यानाः लय्‌नातल। दच्छि निदँ दसेंलि व गिद्धया मचा ला साप हे तःधिकः नं जुयावल, भाय् नं साप हे सिल। व छिपां गिद्धयात वाउँक पा छिनाबिल। अथे जुजुं व छिपां ला गिद्धया म्हय् गयाः आकाशय् चाःह्यू वनेगुलिइ नं तालिम यात। बस, छिपाया ला गिद्धया म्हय् गयाः थः मन दुथाय् तक आकाश मार्गय् चाःह्यू वनीगु जुयाच्वन। तापाकं स्वयेबलय् नारायण हे गरुड गयाः वयाच्वंगु थें च्वं। थुखे अन हे देशय् छम्ह नांदंम्ह महाजनया म्ह्याय् छम्ह नं दयाच्वन। वया नां मैया धकाः सकसिनं धाइगु। मैया धाःसा असाध्य रूप सुन्दरीम्ह जुयाच्वन। जोबनयागु तासि जायाच्वंम्ह जुल। वया मांबौपिन्सं खःथाय् ज्यूथाय् बिया छ्वये माल धकाः वर माय्‌के छ्वयेगुलिइ ज्या नं यात। तर व मैयां धाःसा जितः नारायण हे भाःत दःसा जक वनीगु, मखुसा सुं मिजंयागु ख्वाः हे स्वये मखु धकाः पिने गुबः तालं दय्‌काः दुने क्वथाय् च्वनाच्वनीगु यात। न्हि छकः सूर्यनारायण पुजा यानाः मत बीत जक कःसिइ पिहां वइगु। अले सूर्य पुजा सिधल कि हाकनं थःगु हे क्वथाय् दुहां वनाः दुने च्वनाच्वनीगु। अथे हे दिं प्रतिदिन सूर्ययागु भक्ति यानाः अहो परमेश्वर, जितः नारायण द्यः भाःत लायेमा धकाः आशिका यानाच्वन। छन्हु संयोगं थज्याःगु जुल कि मैया सुथय् कःसिइ वयाः सूर्यद्यः पुजा यानाच्वंबलय् लाक्क हे व छिपा गिद्धया म्हय् च्वनाः वइगु कःसिया चुसं हर्र ब्वया वइच्वन। अहो, गरुड गयाः नारायण द्यः बिज्यात जुइ धकाः मतिइ तयाः धन्य परमेश्वर नारायण, जिथाय् छकः बिज्याहुँ धकाः पुकार यानाः खुब पुजा यात, मत बियाः बिन्ति यानाच्वंगु व छिपा नारायण द्यः नं ताल। छिपां ला गरुडयात इसारा यानाः बिस्तार बिस्तारं मैया च्वनाच्वंगु कःसिइ हे जू वल। छिपा कःसिइ जू वयेवं अवश्य नं थ्व साक्षात् नारायण द्यः हे जुइ धकाः निश्चय यानाः बिन्ति यात। अहो प्रभु, कुने क्वथाय् छकः बिज्याहुँ, जिं छःपिन्त पुजा सत्कार याये धकाः मिसां धाल। ज्यू, कासा ब्वना यंकि धकाः नारायण द्यवं न्ववात। प्रभु, छःपिं छम्ह भाःत लायेमा धकाः जिं पुजा आराधना यानाच्वनागु यक्व हे दये धुंकल। थौं छःपिं बिज्यानाः दर्शन बिया बिज्यात, धन्य जिगु भाग्य। आः जिगु मनोरथ पुरे याना बिज्याये माल, मैयां पुकार यात। का ज्यू मैया, तथास्तु धकाः नारायण द्यवं धाल। मैयां व छिपा नारायण द्यःयात सरासर थः द्यनीगु ख्वपि दुने ब्वना यंकल। छिपा नारायण द्यवं धात्थेंम्ह नारायण द्यः धाय्‌केत भिंगु सालुसे च्वंगु रेशम धोती छपु जक हिनातल। वयात ख्वपि दुत यंकाः मैयां छगू आसनय् थनाः वइगु तुति पुजा अर्चना यानाः मनं मनं छ्व हे भाःत लायेमा प्रभु धकाः प्रार्थना यात। थुखे मैयायागु यौवन मस्तुगु शरीर, क्वथायागु सिंगार पटार, झःझः धाःगु खाता, छचाःखेरं ततःपाःगु न्हाय्‌कं इत्यादि खंबलय् ला छिपा नारायण द्यःया मन मोहित जुल। अहो मैया, आः जिं छंगु मनोरथ पूर्ण यानाबी, नारायण द्यवं धाल। मैयां नं अथे हे खाताय् ग्वतलाः हिसि दय्‌क न्हिला क्यन। निम्हय्‌सिया खाताय् च्वनाः सुख आनन्दं च्वन। थुलि जुसेंलि मैयायाके बिदा कयाः नारायण द्यः वनेत्यन। मैयां ला नारायण द्यःयात त्वःता छ्वये थाकु चाल। प्रभु, कन्हय् नं बिज्यानाः थौं थें रसरंग याये दःसा ज्यू धकाः मैयां पुकार यात। तथास्तु मैया, जि कन्हय् नं वयेगु जुल, नारायण द्यवं धाल। छिपाया उज्वःम्ह सुन्दरी मैया कलाः याये खंगुलिं मनं मनं धन्य धकाः द्यः पुकार यानाच्वन। कन्हय् खुन्हु व छिपा नारायण द्यः न्हापा थें मैया कःसिइ च्वनाः पुजा प्रार्थना यानाच्वंबलय् आकाश मार्गं ब्वयावल। सरासर वइगु कःसिइ जूवल। गिद्धयात छथाय् तयावल। न्हापा थें मैयां वयात सरासर थःगु क्वथाय् दुत यंकाः पुजा सत्कार सम्मान यात। उलि सिधयेवं पलख जाय्‌काः नारायण द्यः थःम्ह गिद्ध गयाः हाकनं ब्वया तुं वन। थुगु हे कथं छन्हु मखु, निन्हु मखु, न्हिं न्हिं धइथें अथे नारायण द्यः नाप भुलय् जुजुं मैयाया प्वाथय् दुगु सी दयावल। स्वला प्यला दसेंलि ला प्वाः बांलाक हे तःग्वः जुयाः सकसिनं सिल। व छेँय् च्वंपिं वया मां अबु सकलें आश्चर्य तायावल। गुबः तालं दय्‌काः दुने क्वथाय् सुलाच्वंम्ह मैया गथे गर्भ दइ? सु छम्ह मिजंयागु ख्वाः छकः हे स्वइम्ह मैया मखु। अथे मजिल धकाः छन्हु मांम्हं हे थः म्ह्याय्‌याके गुप्त खँ न्यन। का धा मैया, छं आमथे गर्भ गथे दयावल? थन मिजंत सुं वःगु मदु, छं छु याना, गथे याना? खः मां, थन जिं न्हिथं नारायण द्यःयागु सेवा भक्ति यानाच्वनागु छःपिन्सं सि हे स्यू। खुद नारायण द्यः आकाश मार्गं हर्र गरुड गयाः बिज्यानाः जि नाप खुसि जुयाः बिज्यात। व हे नारायण द्यः जि भाःत कयागुलिं जि गर्भ दुगु खः। मैयां फुक्क खँ मांयात कन। ओहो, खुद नारायण द्यः हे भाःत दसेंलि आः छु धन्दा धकाः व मैयाया मांबौपिं सकलें खुसि जुयाः गदगद जुल। क्रमशः 9 ला 10 ला दसेंलि मैयाया तसकं बांलाम्ह मचा छम्ह नं दत। तर छुं समय दसेंलि इमिगु देशय् वा मवयाः सुक्खा जुयाः हाहाकार जुल। अनेक मनूत रोगं नं पीडित जुयावल। अथे जूगु अवस्था खनाः मांम्हं मतिइ तल, थः जिचाभाजु हे नारायण द्यः धासेंलि छाय् धन्दा? नारायण द्यःयात पुकार हे याके बीमाल। का मैया, छं भाःत नारायण द्यः दु, तुरुन्त नापलाना वइत प्रार्थना यानाः खुसि यानाः रोग जूपिन्त अमृत वर्षा याके ब्यु। वा मवःगुया जल वर्षा याना ब्यु धकाः प्रार्थना यायेमाल। मांम्हं थः मैयायात खँ स्यन। कन्हय् खुन्हु नारायण द्यः मैयाया क्वथाय् वःबलय् बिन्ति यात, प्रभु, थन मनूतय्त वर्षा मजुयाः रोग जुयाः हाहाकार जुयाच्वन। वर्षा नं याका बीमाल। रोग साम्य यायेत अमृत नं वर्षा याका बिज्याहुँ। नक्कलिम्ह नारायण द्यः फसार जुल। आखिर व ला छम्ह छिपा नं खत, अथेसां अक्कल याइम्ह खः। अथे जूसा न्हापां अमृत वर्षा याकाबी, सकलें मनूत छथाय् ख्यलय् जमा जुयाच्वँ धकाः धयाब्यु। जिं अमृत वा गाका हये, नारायण द्यः नं धाल। धाःथें तुं कन्हय् खुन्हु रोगी मनूत सकलें छथाय् तिंख्यः थें च्वंगु थासय् जम्मा जूवल। छिपां छगू अक्कल यात। बाता छगलय् लः तयाः साबुति दय्काः व हे साबुति ज्वनाः गिद्धया म्हय् च्वनाः आकाश मार्गं हर्र ब्वयाः व ख्यःया च्वसं च्वसं ब्वल। च्वं बाताय् च्वंगु साबुति लः ह्वला हल, अमृत वा गाकेगु धकाः। अन मुनाच्वंपिं मनूतय् अहो, नारायण द्यः बिज्यात का, अमृत वा नं गात धाधां अमृत वा लानाः म्हुतुइ तयाः स्वत। वा ला खालि साबुति लः जक जूगुलिं खाइसे च्वनाः ल्ह्वये मास्ति वय्कल। गथे अमृत ला खुब साःगु जुइ, थ्व ला खाइसे च्वं गथे धाधां मनूत गजब जुयाच्वन। संयोगं व नारायण द्यःया साबुति लः ह्वला च्वंच्वं याःबलय् गरुड पपू प्याना वल। पपू प्याना वसेंलि पंक्षीत ब्वयाच्वने फइ मखु। गरुड नं ब्वये मफयाः बिस्तार बिस्तारं क्वय् जमिनय् क्वहां वल। न्हापां ला अहो, नारायण द्यः क्वय् बिज्यात, दर्शन याये दइन धकाः आशा यानाच्वंपिं गिद्ध जूवःबलय् ला मनूतय्सं नारायण द्यः मखु, थ्व ला फलाना थासय् च्वंम्ह मनू का धकाः सीकल। धत्तेरी, थ्व ला हुंकन फलाना थाय् च्वंम्ह मनू खनी का, गरुड गया वःम्ह धकाः च्वंम्ह ला गिद्ध जुयाच्वन का, धत्त मां भाःत ख्वाः धकाः सकसिनं छिछि यात। साक्षात् नारायण द्यः धकाः भाःत कयाः खुब मोज याये दत धकाः लय्तायाच्वंम्ह मैया नं ध्वाखा जुल धकाः सिल। छु याये, यायेगु याये धुंकल, जूगु जुइ धुंकल। परिणामय् थःगु भोग धइगु नं छुं खःगु हे खः। गुबः तालं ग्वय्काः दुने च्वनाच्वंम्ह मैया नं नारायण द्यः धकाः भाःत दय्कूगु नं आखिर नक्कलिम्ह नारायण द्यः लात। कर्मया भोग म्यते याये फइ मखु धकाः मैयां चित्त बुझे यानाच्वन। उलिंचे बाखं थुलिं।